بجے قاسم نانوتری شیخ ہونے مدنی بجا بجے خانی بجا بجے شبر عثمانی بجا بجے انور شیخ کشمیری بجا بجے এটা সাইরাম সাইর বছর পর্যন্ত হযরত শেখ রহমাতুল্লাহ আলাইহি হযরত মদনী মালসান জিয়ার হাইতে কেলাই তারা মহাশিল করে বড় জীবন বছর বুঝতে নেছো এটা হিন্দুস্তানের আঙ্গ্রেজগুলো ডটন ডমরা লক্ষ দিয়ে খেলাপ করে দিয়ে মগর হুজুর তারা গোসা হযরত শেখ নানতুল্লাহ রহমাতুল্লাহ মদনী রহমাতুল্লাহ আলাইহি বর্তমান করাচির হাইকোর্টের মধ্যে এবারে নগিয়া আঙ্গ্রেজ হতে তুই কে ফতোয়া দর আঙ্গ্রেজের খেলাফ ফৌজুম্মাদে আঙ্গারদের ফৌজুম্মাদে বচ্চি অন্নাতি হারাম বলে হোক তুই ফতোয়াতে রুজু উড়িবে না উড়িবে এরা তাহার রুজু গরম তো গরমলে আল্লাহ সাজাইব তোমার কি তোর ফয়সালা সাজাইব হযরত মদনী রহমাতুল্লাহ হবে এ জসরাব তাইজানি তোর সঙ্গে মত বিজেতাল ইলার খুল্লাত খুন্না রাজে হবে আই দার জীবন তো আবে সব তখন আই হতে দেখি সুবহানাল্লাহ মর্দ মুজাহিদ एक हजरत शेख नानवी हजरत दाशिक मोहम्मद आर जब आर दादा उस्ताद आर दादा शेखुलादी इला এই যে আল্লাহ মালখার জিয়ালবাদে ইয়াতমাদি এবার গত্তু হুজকে এবার গরত্তু হকরানার নামে খানদারত বলি গিয়ে এলে হয়তো জবাব দেবে ইলাহি তেরে ইশক মে কোহে গমসর ফলিয়া হো জো হো তু হো ও আইশ ने साथे दशाते जिंदगी छोड़ दिया जो हो सो हो आज তোর ইশকর রে তোর মোহাব্বত রে তেরে শরীর মাতা তেরে শরীর হারাম মাতা রে ও আল্লাহ আয় আশাতে ने साथे जिंदगी तो दिन में मदाई की राशि के बुलंद करी अल्लाह अल इस्लाम याल वला युला याम दिन में साबित करी अल्लाह चुनाचे उन मौतल तहरीक में कांग्रेस कल शर्म में जमीन में जितना हिंदुस्तान में इस्लामी ने सामने खत्म कर दे अंग्रेज ने सब का यूं बोला चाहिए अरब तो जमीन में भेज दे रे और ये मुसलमान देश की हिंदू कलमाती मिले तारीख में मुसलमान पेशवा छिले रे मुसलमान कायदा छे अल्लाह ताला देशिया में करा तो बने आज आरा जो होने रहता है सरजमीन अरका तुझे याद है वो जमाना ओ अरकान जमीन तो तू याद है आरा आवाज जाता कले अरकान जमीन रोशन बन दे मदन बन दे एंडिल्ला माहूल यार मदे काई बन दे तेरी महफिल में सब कुछ है मगर मेरी महफिल में सब कुछ है और महानवर में बिल्कुल है मगर एक चीज देना है फन्नान आर आलमा से मशरूआ से परिमहना से डॉक्टर से आर माहौल में आर देश मगर आर जमींदार में है जमींदार ना है yang ngomri mahafil wo आर अरकान और जमीन और आर सजीदा कर इसीदा है तेरे खातों में सजीदे के निशानी खामोश है तेरे अजानी बाद सबा में खुशीदा है आर माय बबने में करे आर करे मस्जिद बजे आर मुस्लिम मस्जिद बजे आर बाजार से तरफ तुम हजार बसर आर खाल अल्लाह खाल रसूल आवाज अच्छे आज यही खुदगिर गो खुशीदा अल्लाह माताला हो तो खुशीदा है तेरे खातों में सजीदे के निशानी खामोश है तेरी अजानी बाद सबा में आर गयो रोहिंगा कॉल मुसलमान कॉल आर गायरे कुड़िए आज आर जमीन से मगर हक कातिलुहुम जतो पर है तो तोरा कत्ल करो कातिल मुशरिकीन काफा हत्ता ला तकूना फितना व यकून दीन कुल्लुहु लिल्लाह दिन का कुल्ला अल्लाह के अब्दुल अल्लाह कत्ल में तो ये दिन के बिल्कुल भगवान में कर दो आरा मुसलमान हाथ में दिए को हुजूर बेस हुजूर दिखाई दे पूरा दुनिया में नहीं दिखने वाला दीन कुल्ली तमाम दुनिया में इस्लाम नाफिज करी अल्लाह इस्लाम पढ़े अल्लाह जिन्हें साहबा इकराम अल्लाह हुजूर बाद पहले ये फतहुल अकालिम शरकन व गरबन في مدة قليلة ببركة صحبة النبي واتباع سيرته حضور صلى الله عليه وسلم أصحاب الطلع شرقا غربا شمالا جنوبا اسلام الدنيا में बढ़ते है इस्लाम और आवाज दुनिया में मगरिब के वादी यौम बूझी अदा हमारी तमता नता कसी से शायर रवा हमारा ऐ मुसलमान जवानों वेगा कौम जवानों ऐ कौम के जवानों तकदीर कौम तुम हो ऐ कौम के जवानों तकदीर कौम हो किस्मत की सर बुलंदी तुम में ही निहा है और कौम तकदीर कौम किस्मत आने वाला नस्ल तरफ जिसमें बदल हो रहे तोरा मेहनत हो रहे तोरा कुर्बानी हो रहे खतर हो रहे क्यों खाना से खमर हो रहे क्यों आमल मदानो दुनिया पहले बोला अरकान जमीन आर अतोत आई बोला आवाज दे तो अमानत आर तो मैं देखे ना दुनिया बोला आप तो डायरेक्ट करेंगे फॉर्मल मोगे ए मोगे इधर लगते कायरे से ट्रेन का दियो
মগর মাইয়া পাইনা তো সরকারে বিজেপি লড়াই করতে আলাদা দেশ করি বললা আর জায়গা তারা দিয়ে তারার হুকুমতের সঙ্গে তারা নিয়ে পুরো আকবরের তারা দিয়ে এর বাদে গায়ে পেয়ে আরব দেশ আলো কোয়া বলবো ওই যে তোমার গয়ুর মুসলমানের দল তোর জওয়ানের দল তোর গায়ে করে কত গাড়ি কেন লাগিলে আর জমি আর দেশ আর মসজিদ আর মাদ্রাসা আজ একের হয়ে আমি কিন্তু কাফেরত তুলে পুরো দিয়ে গিয়ে যে কাফেরত করলে মোকাবেলা করি বললা কোরআনের ফাতা বাতা হাদিসের ফাতা বাতা হোক আজ আয়াত और गुम्मा तगिले मुस्लिम शबाब हरका तेरा भी एक जहां है गफलत के ख्वाब से हो तू मेरे कारवा है चलो तो बुलंद फिक्र रखना नहीं मेरा आय अल्लाह नबी नायब आय अल्लाह नबी वारिस आय अल्लाह नबी गुलाम आय जिम्मत जिंदा तगिल फक्त अंदर दर्द दासिकम का दिल फक्त अंदर फक्त जमर वजी भाई दी जानवा पूरी बता आज जिम्मत जिंदा तगिल इस्लाम जिम्मत जिंदा तगिल आज जिम्मत जिंदा तगिल मुसलमान जिम्मत बताओ आज जिम्मत जिंदा तगिल अरकान और सुन्नत और मसाजिद मदारस बराकर इन जिम्मत जिंदा तगिल आय आराम कुल्ले नहीं अल्लाह ताला ने नबी रहमतुल्लाह फरमान या तो बाबरी मुस्लिम खत्म करी वाला तुम ने मुसलमान हजार मुकाबला जब गाजीपुर में गिरे हजरत अली बिन अबुल हसन अली मुफक्कर इस्लाम अली बिन नबी रहमतुल्लाह होते इबारे में किस बात के आप हमें क्या पैगाम देना चाहते हो आरक की पैगाम भी कैसा होने और अली बिन नबी होते ये दुनिया उन लोगों की बदौलत बाकी है जिन्होंने राहत को छोड़ा जिन्होंने हवाया को बोला जिन्होंने फाके से रात गुजारी मेरा पैगाम यही है लोगों को लोगों के खंजर से बचाने के लिए इंसानों को इंसानों के जुल्म से बचाने के लिए परवाना वार होकर मैदान में निकलो लोगों को समझाओ शायद किसी के बाद किसी को लग जाए ए दुनिया यार ऐसा मत ताकतवर है शायद ताकतवर है तकबीर में बाकी रखो ए दुनिया यार अहले कुरान अहले हदीस इल्म इलाही उलमा तलबा तलर मेहनत करे कुर्बानी करे अल्लाह सुब्हानहु व तआला बाकी रखिबे क्या ওই হার হইয়ে বড় আসি ফজো ওই হা এনবার রাহমত করে এ উলমা আল্লাহ রাতর ফেরা ফেরিয়ার ফানি রাব্বানু আসমান জমিনের মখলুক এগুলো দোয়াতলা করতে এ দুনিয়ার বকা দুনিয়ার হুজুর ইলম দিনের সাথে ওয়াবস্তা ইলম কুরআনের সাথে ওয়াবস্তা ইলম ইলাহির সাথে ওয়াবস্তা কওমে বুঝিনা ভালিও কওমে বুঝে বলা বুঝি করি আজ দিনে মায়া ফিকির রাখি আজ দিনে মায়া ফিকির রাখি আজ দিনে মা জিন্দা থাকিও ইসলাম দিনে মা জিন্দা থাকবো আজ দেশের মুসাজিদ জিন্দা থাকবো বরাকে জিন্দা থাকবো আর বদার জিন্দা থাকবো এত আল্লাহ এ উলমার সাথে কি হলেন না ইলম দিন عمل دين اخلاص دين استقامت دين نشر دين يعني जिंदगी वजीफा बना करिबो यान दर्द कलम दर्द दीन बना करिबो चलो तेरा सुने में गुरु देखो तेरा नाम अल्लाह पे गुरु रहमदिल्ला ऐसे बात को साथ में मुद्दे समझ रहे दुनिया बहुत बड़ी तो गली पूछा जाए रे उम्मत और बड़े गई आरब गुरु दिনের आवाज শুনতে বললা দিনের আওয়াজ গুলি বললা আয়রাই কলিমতুল্লাহ কবুল করিল ইনশাআল্লাহ শুনে ফিকিরে দাও দিলে আয় লাগা হয় আয় আল্লাহ সাথে তোমার দুরি আল্লাহ তাআলা কথা আল্লাহ হুরে আল্লাহ ये যদি আর ফিকিরে সাথে মুতসিবত দিলে একদিনের দিন আজ রাশিয়ার 70 বছর বাদে 50,000 দুরি সমান মুসলমান দেশ হয়ে আর কার সমিরে আল্লাহ একটা কথা বলতে জানো আইগান করে খবর তো আল্লাহ তোর তওয়াক্কুল হল আর কার সমির আল্লাহ কি আর ধরে দে এ আর কার সমির তুম আজ মুসলমান তো জান্নাত কি মোলা ছবি ছাত্ররা বলা তারে কি ছাত্ররা পিজা পাক করলে পুরো দিনের করে দিনের দাওয়াত হোসা আর কার জমিন আল্লাহ তুমি গরিব আজাদ গরিব ইনশাআল্লাহ সুম্মা ইনশাআল্লাহ আল্লাহ আজাদ গরিব আমিন হ্যাঁ আল্লাহ একটু গরিব আর কার জমিন রে এই ইসলাম মুসলমানের আর ইসলামের আবাদ আর কার জমিন দেব আর কার জমিন তুম ওরা 5 মিনিটে বিদা নয় একদিনের দিন পুরা পুরা দিনের দাওয়াত ফসল্লাহ তোরা তোরা কি হবো মই কইব তোদের দিনে বাদলে তা করিব আর মনে গেলে আল্লাহ দিন আল্লাহ নাই বুঝরে আয় আল্লাহ দিন বিনি মানে ফসাইম এতর বছর দোয়া সবত হলে আলা ইনদা জুলমে আব্দি বি আল্লাহ নবী আর বন্ধে আছে বিল্লাহ কুবরাকে আহিলে মামলা করি দিন ইনশাআল্লাহ সময় আল্লাহ করে দিব আর রাইবে খেয়াল করিব ইকরিয়ার রাখিবা দিলে মাতা হইব আর কারোর জমিন আর কারোর মসাজিদ আর কারোর মাদারিস ইলের নফর হবে আল্লাহ বিকুল তৌফিক আতা করুন ওয়া আখির দাওয়ানা আলহামদুলিল্লাহি রাব্বিল আলামিন